ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ ਜਿਹੜਾ ਹੁਣੇ ਤੁਹਾਨੂੰ ਜਿਹੜੀ ਖਬਰ ਦਿਖਾਈ ਸੀ ਜਿਹੜਾ ਲੜਕੀ ਜਿਹੜਾ ਲੜਕਾ ਜਿਹੜਾ ਆ ਜਿਹਦੀ লাশ ਜਿਹੜੀ ਆ ਪੇੜ ਤੇ ਲਟਕੀ ਹੋਈ ਆ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ ਕੁੜੀ ਵਾਲਾ ਜਿਹੜਾ ਪੱਖ ਰੱਖਣ ਵਾਸਤੇ ਵੀ ਅਸੀਂ ਇੱਥੇ ਜਿਹੜਾ ਮੌਜੂਦ ਹੋ ਗਏ ਆ ਤੇ ਕੁੜੀ ਦੀ ਮਾਂ ਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਗੱਲਬਾਤ ਕਰ ਲੈਂਦੇ ਆ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਮਾਹੌਲ ਜਿਹੜਾ ਇਸ ਟਾਈਮ ਇੱਥੇ ਸਾਰਾ ਪੱਕਿਆ ਹੋਇਆ ਸੋ ਕੁੜੀ ਦੀ ਮਾਂ ਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਗੱਲਬਾਤ ਕਰ ਲੈਂਦੇ ਆ ਕੀ ਨਾਮ ਹੈ ਜੀ ਆਪ ਦਾ ਹਮਾਰਾ ਕਾਜਲ ਨਾਮ ਹੈ हाँ जी फाजल नाम क्या सारी बात हुई है एक लड़का है जो पेड़ से जो लड़का हुआ है वहाँ पे लड़के वाले इतनी बात बोल रहे हैं कि लड़की वालों ने किया जो किया नहीं वो लड़की वाले लैके लड़के सारा कुछ किया हमारे लड़के को कुछ नहीं पता रहा है वो उसकी मम्मी सारा कुछ जानता रहा चलो हमारा कसूर है हमारे लड़के का जब बताइए ना ये सबको हम तो मान रहे हैं कि हमारा कुछ इसमें दोष न हमारे लड़की के है ना हमारा कुछ दोष है जैसे इसके पापा फैसला सारा कर दी ना इसमें हमारे कुछ कसूर नहीं है जैसे वो जब बोल दी ना सारा समझौता होगा भैया का क्या नाम है अंजू नाम है फिर वो जब वहाँ का जी जब भी वो थाने गए तब भी बोल के आ तो सर कि मतलब तुम जाओ तुम्हारा कौन मैटर नहीं है जैसे हम बोले कि अपनी लड़की हम संभाल ले तो कहें हम कोई नहीं को जैसे वो लड़की अपन संभाली लड़की हम संभाल लिया हमारा गलती में कुछ नहीं है पुलिस को रिपोर्ट भी लिखा लड़की रिपोर्ट लिखाई थी रिपोर्ट गया नहीं भैया हम रिपोर्ट लिखाने दो चक्कर गया सर दो बार लौटाते हैं किस चीज की रिपोर्ट लिखाने गए थे वो कम्पलेन हम लिखाने गए रहा की हमारे लड़की जैसे काम पर जाती है तो वो मुंडा गया तो हमारे लड़की का हाथ पकड़ लिए मतलब आपने भी पुलिस को कम्प्लेन दी थी और आपकी भी नहीं सुनी पुलिस ने नहीं सुनी हम दो चक्कर गए दो चक्कर सर हम कल पुलिस स्टेशन में गए थे ये, ये सात नंबर चौकी के किसे मुलाजम का नाम पता है किससे मिले थे आप? तो नाम नहीं पता है लेकिन मतलब वो तनी अंकल वो बैठे रहा भैया तो मतलब उनके सिर पर बार नहीं रहा वो बैठे ना वो, वो बोले तुम जा घर पर बैठो जाएगा कुछ नहीं होना हमारी लड़की देख लेंगे ना कुछ नहीं होना हमारा कुछ कसूर नहीं है भैया आपको लड़की को तंग करता है, हाँ, हाँ, है वो लड़का तंग करता रहा पहले उसके माँ बाप से आपने बताया कि आपका लड़का तंग करता है हाँ, बताया रहा उसके माँ बाप का है फिर उसकी माँ बाप सारी बात जान रहा उसकी माँ बाप हमसे कुछ भैया नहीं बताएंगे कुल गलती हमारे लड़की के अंदर की तुम्हारी लड़की गलत है कितना भैया हमारे लड़के पास मोबाइल नहीं इतनी बात बोली थी की तुम्हारे लड़के को मार देंगे नहीं नहीं लड़के के परिवार वाले इतनी बात बोली। नहीं ना वो खुद धमकी दीन ना वो उल्टा धमकी नहीं ना कि मार दे लड़की का खुद धमकी नहीं ना भैया हम सब कुछ धमकी नहीं दिया कि तुम्हारा लड़का का मार दे हमका पता है कि बच्चे बच्चे हैं आपस में फैसला हो जाए या फिर ठीक है दूसरा कितने दिन पुरानी बात है ये पुरानी बात है भाई बता था दो डेढ़ साल हो गए उसकी मम्मी जानता है उसकी मम्मी सारा डेढ़ साल से लड़का लड़की आपस में एक दूसरे को जानते थे मिलते मम्मी थे सारा को जान था उसकी मम्मी ने बताया आपको कब पता चला हमको पता लगा आज परसों अच्छा आपको परसों पता परसो परसो लगा परसों भैया पता लगा पहली तारीख हमको पता लगा तब हम जानकारी है इसका फैसला करा है तो बोले की मतलब तुम्हारी लड़की हम लड़की हमारी भैया गलत रहा है हमसे बोल देती हम अपना सारा कुछ कर देता है फाइनल कर देते पता की हमारे लड़की के बेटे और जितनी बेटी भैया वो हम मानी थे हाँ चलो बेटी भैया लेकिन फिर भी शांति हम सब बैठे ना कुछ हम आगे बढ़वा नहीं किया लड़के वाले सारा कसूर आपके ऊपर ही डाल रहा है की लड़की के कारण ही हुआ सब नहीं वो लड़की नहीं गला वो तो भैया जैसा हो ही गवा है तो होने कोई टाल नहीं सका है भगवान हम भी ना तुम भी नहीं हो जैसा अब होगा तो उसका कोई टार ना पे जैसा ये लड़का परसों आप आपकी तरफ से कुछ नहीं किया कुछ नहीं किया जैसे लड़का ये गायब की ना आपको गलत बोल रहे नहीं वो लड़का परसों से गायब की ना गुम जैसे ये बारह बजे फैसला होगा फिर एक बजे हम काम पर से निकलन एक बजे ये घर गया है फिर कहना हमारा लड़का लापता है ਪਜਾ ਫੈਸਲਾ ਸਾਰਾ ਹੋਏਗਾ ਭਾ ਤਾਂ ਇਸ ਵਿੱਚ ہمارا ਕੁਝ ਸੋ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਕੁੜੀ ਦੇ ਪਰਿਵਾਰ ਦੇ ਨਾਲ ਜਿਹੜੀ ਹੈ ਗੱਲਬਾਤ ਕੀਤੀ ਗਈ ਉਹਨਾਂ ਦਾ ਪੱਖ ਰੱਖਿਆ ਗਿਆ ਉੱਥੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੀ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਵੀ ਪੁਲਿਸ ਸਟੇਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ ਕੰਪਲੇਨਟ ਦੇਣ ਗਏ ਸੀਗਾ ਪੁਲਿਸ ਵਾਲਿਆਂ ਨੇ ਪਰ ਸਾਡੀ ਵੀ ਸੁਣਵਾਈ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਤਾਂ ਕਿ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕੁਝ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈਰਾਨਗੀ ਵਾਲੀ ਗੱਲ ਹੈ ਕਿ ਕੁੜੀ ਵਾਲੇ ਵੀ ਇਹ ਗੱਲ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਕਿ ਪੁਲਿਸ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਨੇ ਸਾਨੂੰ ਵੀ ਖਾਲੀ ਤੋਰ ਦਿੱਤਾ ਤੇ ਮੁੰਡੇ ਵਾਲੇ ਵੀ ਇਹੀ ਗੱਲ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਕਿ ਸਾਨੂੰ ਵੀ ਵਾਪਸ ਤੋਰ ਦਿੱਤਾ ਆਖਿਆ ਜੇ ਪੁਲਿਸ ਉਸ ਟਾਈਮ ਆਪਣਾ ਕੰਮ ਸਹੀ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਕਰਦੀ ਇਹਨਾਂ ਦੀ ਵੀ ਗੱਲ ਸੁਣਦੀ ਮੁੰਡੇ ਵਾਲੇ ਦੀ ਵੀ ਗੱ ਆਦੀ ਜਿਹੜੀ ਆ ਹੁਣ ਸਾਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਪਤਾ ਲੱਗਣ ਗਈਆਂ ਕਿ ਆਖਿਰਕਾਰ ਇਹ ਸੁਸਾਈਡ ਹੈ ਜਾਂ ਮਰਡਰ ਹੈ ਜਾਂ ਕਿਦੇ ਚਲਦੇ ਜਿਹੜੀ ਆ ਸਾਰੀ ਆ ਜਿਹੜੀ ਆ ਇਹ ਘਟਨਾ ਇਹ ਵਾਪਰੀ ਹੈ ਸੋ ਇਸ ਖਬਰ ਦੀ ਅਪਡੇਟ ਦੇਖਣ ਲਈ ਸਾਡੇ ਨਾਲ ਜੁੜੇ ਰਹੋ ਫਿਲਹਾਲ ਤੱਕ ਲਈ ਸਾਨੂੰ ਦਿਓ ਇਜਾਜ਼ਤ ਨਾਲ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਤਸਵੀਰਾਂ ਦਿਖਾਉਣ ਦੇ ਕਿ ਮੁੰਡੇ ਦੇ ਪਰਿਵਾਰ ਵਾਲੇ ਇਸ ਟਾਈਮ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਖੜੇ ਹੋ ਕੇ ਰੋਸ ਪ੍ਰਦਰਸ਼ਨ ਕਰਦੇ ਆ ਕਿ आप लड़के की माँ हाँ जी आप क्या, क्या, क्या कहना है आपका क्योंकि अभी लड़की वालों से जो बात हुई है उन्होंने इतनी बात बोली की हम भी पुलिस स्टेशन में गए थे पुलिस वालों ने हमारी भी सुनवाई नहीं की आपकी तरफ से भी यही हैं तुम अपना तो क्या, तो क्या मांग करते हो पुलिस वालों से? पुलिस वाले हमारे हमारे जान चाहिए सारे रिश्तेदार जान के बदली जान चाहिए जब तुम्हारे लड़का का वैसे जान के बदली आपका जान चाहिए हाँ ऐसी जान के बदले जान मांगने लगे तो फिर तो सारे खत्म हो जाएंगे एक दिन भैया कुछ नही है लड़का बांध कर तक टांग जाए है मार कर तक टांग जाए वहाँ हमारा हमारा लड़का या तो दिया या तो जान, के जान हमका दिया है, तो जान है। हमका न्याय चाहिए भैया न्याय चाहिए न्याय चाहिए न्याय चाहिए ਹੰਪੋਂ ਨਿਆਚਾਹੀਏ ਤੋ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਜਿਹੜਾ ਮਾਮਲਾ ਹੈ ਆ ਕਾਫੀ ਜ਼ਿਆਦਾ ਭਖਦਾ ਹੋਇਆ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ ਉਥੇ ਹੀ ਮੁੰਡੇ ਦੇ ਪਰਿਵਾਰ ਵਾਲੇ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਸਾਨੂੰ ਜਾਣਦੇ ਜਾਣ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਫਿਲਹਾਲ ਸਾਡੇ ਵੱਲੋਂ ਵੀ ਗੱਲ ਕਹਿਈ ਹੋਈ ਹੈ ਕਿ ਜਦੋਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਚੀਜ਼ਾਂ ਕਰਨ ਲੱਗ ਜਾਈਏ ਤਾਂ ਫਿਰ ਕੋਈ ਜ਼ਿੰਦਗੀ ਸ਼ਾਇਦ ਨਹੀਂ ਬਚੇਗਾ ਪਰ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦਾ ਜੀ ਘਰਦਾ ਗਿਆ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਦਿਲ ਦੇ ਵਿੱਚ ਦੁੱਖ ਜ਼ਰੂਰ ਹੁੰਦਾ ਹੈ ਗੁੱਸਾ ਵੀ ਹੁੰਦਾ ਹੈ ਪਰ ਜੇ ਕਿਤੇ ਪੁਲਿਸ ਜਿਹੜੀ ਹੈ ਆਪਣੀ ਸਹੀ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਕਾਰਵਾਈ ਕਰ ਲੈਂਦੀ ਤੇ ਸ਼ਾਇਦ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਚੀਜ਼ਾਂ ਨਾ ਹੁੰਦੀਆਂ ਤੋ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ

थी <conference two> <पकड़ेंगी> इसके लड़के किसी के साथ फंसी थी मेरा मुंडा देख लिया इसलिए मरवा दिया मेरे मुंडो को तो इसके लड़के पैसे फंसी थी किसी से हमारा मुंडा देखा है साहब इसलिए मारो इन्हें मरवा दिया मारिन किसने मारिन किसने संटक मारिन अकेले पहुंची हां अकेले पहुंच रहा है सारा बयान करो सारा बयान करो सारा बयान करो कहां है पहुंच ने लड़की फोन करके बलाई उसका लड़का का वो लड़का जाता है काम पर लड़की लड़का गए ये लोग भेज है है काका मारी मारी के गए बंदा तो मारी न मार के चाकू देखा धमकी दी ने कि काका से घर पर बता बताया तो जान से मार दिया मोबाइल भी छीन ली उस दिन से लड़का दिन से ही ना पता किए पुलिस को इसी नहीं की कि लड़की वालों ने फोन भी छीन लिया सब कुछ किया ये गयी थी ना सुना नहीं किसी ने नहीं सुना वहाँ गई थी एक दिन गई तो कहीं फोटो लेके आओ लड़का का फिर तो दूसरे दिन फोटो लेकर गई फिर जब फोटो लेकर गए तो कहते कि जाओ तुम्हारा लड़का है तुम खुद ही ढूंढो तुम लोग ये ये सारे लड़की वाले जाके पहले कह दिया कि ये लोग सारे अपने खुद लड़का गायब कर दिया खुद आके हमारे पे इंजाम लगा रहे हैं कि क्या कहते हैं हम ही गायब किया ये सारे गायब के किया ਤੁਹਾਡੇ ਸਾਥੀਓ ਕੀ ਪਰਿਵਾਰ ਦੇ ਦਿਲ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਬਹੁਤ ਦੁੱਖ ਹੈ ਜਿਸ ਦਾ ਜਵਾਨ ਮੁੰਡਾ ਜਦੋਂ ਆਇਆ ਪੂਰਾ ਹੁੰਦਾ ਤੇ ਮਾਂ ਦੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਚੀਕਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਅੰਦਰੋਂ ਪੁਰੀਆਂ ਨਿਕਲਦੀਆਂ ਸੋ ਮਾਹੌਲ ਜਿਹੜਾ ਹੈ ਤਣ ਦੱਸ ਦੇ ਕਿ ਜੇ ਤੁਸੀਂ ਇਸ ਟਾਈਮ ਇੱਥੇ ਹੁੰਦੇ ਤੇ ਸ਼ਾਇਦ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਵੀ ਇਹ ਚੀਜ਼ ਨਹੀਂ ਦੇਖ ਹੁੰਦੀ ਕਿਉਂਕਿ ਸਾਡੇ ਕੋਲ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖ ਹੋ ਰਹੀ ਪਰ ਇਹ ਗੱਲ ਜ਼ਰੂਰ ਹੈ ਕਿ ਜੇ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਪੁਲਿਸ ਆਪਣਾ ਕੰਮ ਜੇ ਇਮਾਨਦਾਰੀ ਨਾਲ ਕਰ ਲੈਂਦੀ ਤੇ ਸ਼ਾਇਦ ਜੜੀ ਆ ਇਹ ਘਟਨਾ ਨਾ ਵਾਪਰਦੀ ਹੁਣ ਦੇਖਣ ਵਾਲੀ ਗੱਲ ਇਹ ਹੈ ਜਿਹੜਾ ਪੁਲਿਸ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਹੈ ਕੀ ਬਣਦੀ ਕਾਰਵਾਈ ਕਰਦਾ ਤੇ ਕਿਹੜੇ ਤੱਕ ਸਾਹਮਣੇ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਸਾਡਾ ਚੈਨਲ ਜਿਹੜਾ ਵੈ ਇਸ ਚੀਜ਼ ਦੀ ਪੁਸ਼ਟੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਪਰ ਦੋਨੋਂ ਥੀਆਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਪੱਖ ਰੱਖਣਾ ਜਿਹੜੀ ਸਾਡੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀ ਹੈ ਇਸ ਕਰਕੇ ਦੋਨੋਂ ਥੀਆਂ ਦੇ ਪੱਖ ਵੀ ਅਸੀਂ ਰੱਖੇ ਆ ਪੁਲਿਸ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਨਾਲ ਵੀ ਗੱਲਬਾਤ ਕਰਨੀ ਚਾਹੀਦੀ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਹੀ ਲਿਆ ਕਿ ਅਫਸਰਾਂ ਨੇ ਜਿਹੜੇ ਇੰਚਾਰਜ ਆ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਿਹੜੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕੀਤੀ ਆ ਸਾਫ਼ ਤੌਰ ਤੇ ਜਿਹੜਾ ਕਹਿਤਾ ਕਿ ਇਸ ਬਾਰੇ ਮੈਂ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨੀ ਵੀ ਇਹ ਕੰਮ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਪਰ ਜੇ ਇਹੀ ਕੰਮ ਕੀਤਾ ਉਹਨਾਂ ਨੇ ਪਹਿਲਾਂ ਕੀਤਾ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਸ਼ਾਇਦ ਆ ਜਿਹੜਾ ਇਨਸੀਡੈਂਸ ਉਹ ਨਾ ਵਾਪਰਦਾ ਹੁਣ ਦੇਖਣ ਵਾਲੀ ਗੱਲ ਇਹ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜਾ ਪੁਲਿਸ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਹੈ सिंह यूआ सवेरा टीवी जलंधर